भतारे मिल घंटी रहे जाके मंदिर में हमार न मिलल बटुए राउत है का पार बोथत बटुए। अरे बछिनी आज तक के बाल बच्चा ना भइल रे बछिनी तोरा ए दादा देखो ना एगो बिया बाज भैंगवन हो घर में दिन भर रोत रहते कचे कचे करते रहती है। ये भगवान हमरा के एगो लड़का दे दे भगवान असली लड़का ना दे देना कुछ कर्म करे के पड़े तबे भगवान देना लड़का देख ले आतना निक रहती तो भगवान तक आज ले देले ना रहतन जिंदगी भर बांझे रहबू अब भतार के देखो दिन भर काली में के मंदिर में घंटी न देके बेटा हिला होता उ घंटी लेले से कुछ हो ना जाए देखी हम अजे न बनी का देले कहां दो हमारे गो लड़का गल भगवान हमरा के कोई गो लड़का देले बना ओ करो के दिन दोनों को दिन देख देख के जरत रहले से हमार बेटा कैसे हो गई। अरे भगवान से मंगल बनता हम हमरा के देले बना कौन हम केहू के छीनले बनी हां बतलावा का जानी कहा गोल सवेरे से घूमे खाती अभी तक ले खानो नहीं खोले हमार लड़का हम सोचनी खाना ना खिया लेती ना तो जलती धान काटे के बाटे एकर मुंह देखल पाप बाटे घर रहा तो के कर टूटना चल देखी है कम से कम ई तो चाहिए अरे बाल बच्चे नहीं तो हमारे बाल बच्चा के बढ़िया से देखी रानी ओकरो के कब खाना निकाल के ना देवेले कि हां दे दी दीदी के लइका के खाना है इतना देखो जरन ही है बतलावा ओ सही देख जिंदगी भर जरब आ जरत रह देखत नहीं के बाबू के कहां गोल बैठे अभी तक ले खाए खातिर ताकत नहीं खिया लेती ना तो चल देती के नहीं ना तो रानी को वो खाना दी हमार लड़का के कभी ना देवेले अब भतार तो दिन भर घंटी हिला होता देखते नहीं मनी की घंटी हिलाला से दे देना भगवान खिलाए खातिर लड़का तारे जैसे घंटी हिला के कितने जना गने जा गंगा जी में और तारे जना की बाकी बाटे हमार लड़का भूखाइल होई ओहू नदी दिन भर खिलवाड़ में लगा रहेला ई ना कहला कि चली घरे खाना वाना खा ली और तो खेली घूमी जाना तक ये घर में डाइन भी है दादा हमार लड़का के पीछे पड़ भी रानी जइए से देखो ते हमार लड़का के ना तो ये से तुम कहां कर लेटा हे बैठ तोरा घुमला से फुर्सत नहीं मिलेला हां इतना मार भूख नहीं लागल तोरा नहीं लागल ना हाँ खिलवाड़ के आगे भूख कहाँ लगी ऐसे तो घर में रहबे न तो तोरा कहाई नु कहाई काम कर तो ना मम्मी हम ना कर भूख लागल आ देख ले खेल के तोरा भूखे नहीं लागल ना चलो खाना खा तो आज दी जा बताओ हमरा तो कुछ बुझाते नहीं कि हम का करे का ना नतिया हम ना जानत रही कि हमर ऐसा मर्द मिली ओकरा पूजा पाठ से कबो फुर्सते नहीं के मिलल जब देखो त एगो घंटे ले ले दटुए आ जहां देखो तहां बजावत रहत बटुए हर गांव के आदमी बाटे न सब कोई कहत बाटे रहे आके कि उनका के घंटे ले ले तवन आ मंदिर तक दिन रात टन टन करत रहत बावन घर के त कोनो चिंता फिकर नहीं के इहो चिंता फिकर नहीं के है कि मेहरारू बिया है आज तक लइका फइका ओकर चलते ना भइल यही के चलते न है हमारे भाई जेठानी बिया न है तो दिनो रात हमरा के न है उलू को कइले रहत बिया जब न तब कुछ न कुछ कहत रहत बिया हमरा के अब से मरते हमर निमन रही तो कबो एकरा चांस तो मिलत कुछ कहे के लेकिन का करी हम तो तबाह हो गल बनी शादी करके एकदम न है पगला गल बड़ी ऐसा हम ना जानते कैसे हमरा मर्द मिली केकरा चलते न बुझाते रहे कि हम का करी का ना जीव जरा के रखले रहत बटुए जहाँ तक तहवन है ये सब बकवास जे भी होता रहते कहते नहीं का होता है मर्दा खाली पूजा पाठ करेला ना है और कुछ उनका काम ना रहेला लेकिन हम का जवाब दी कुछ समझ में ना आवेला का बकत रे हम का बकत बानी अरे अथरे निमन रहतु न त भतारे मिल घंटी रहे जाके मंदिर में हमार न मिलल बटुए राउत है का पार बोथत बटुए अरे बछिनी आज तक के बाल बच्चा ना भइल रे बछिनी तोरा देखी बछिनिया मत कई बुझाइल है भगवान हमरो के दिया आगे चल के तोरा के कबो जिंदगी में ना दिया ठीक है ना आ देख हनी त नितन धान काटे हमर लइका खेल के आइल त तन दे दी ओकरा खाए खाती बस ये कह के तनी ठीक है न कहे के मन ना रहल काहे कि तोरा पर विश्वास ना हमर रहेला अरे विश्वास ना रहल तो कहे काइलू है मत दे काल के खाली हमर लइका बाजिन कहीं के नहीं ना कहे खातिर बाप रे बाप एगो लइका ने के हो गल उतरा के छितरा गेल बुझात बटे बिना जब तक हमर लइका के खाना दे दी पानी दे के मुंह नहीं के देखत अपन बताओ हमारा आज लइका रहता ही कभी ना हो से कहती है लेकिन क्या करी हमरा तो मार दे के मन करत कि गार देबे के मन तो करेला कभी चिल्लावला कि कुछ न मार दिन है कि एकदम उनकर दिमागे उड़ जाए पर हम का करी बताओ यो आके हमरा के न है कुछ बाप रे बाप लइका लइका उख मजल बड़ी न है देखो मन तो करत न का करी हमरा तो हो देखो ना ई लइका लइका उतराई बड़ी हैं लइका ना रही है ना उतर रही है देखो तनी अब कैसे उतरात बड़ी कहाँ बैठे हो नतिया मोटी लगाना है अरे अभिषेक बा कहाँ बैठ रे का करत रहे
मन तो कर तो अभी चल ले लेकर सुन ना है तोर माई तो देखे ना जो तोरा के ना दुकान पे से कुछ खरीदवा देता नहीं हाँ ठीक तोरा का पसंद है तो के का पसंद है कुरकुरा पसंद है अरे एगो ना हम 5-6 को पैकेट दिलवा देता कुरकुरा के चल साथे चल ठीक है ना चल आज बताइए देता कि तोरा सीताराम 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 जय हो सीताराम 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 सीताराम। अरे भैया तू खाली घंटिया हिला रहबा का करी भैया तोर हो जा मौगी तार के जो हतिया तू हे घंटिया काली माई के हिलावत रही जी पर बे मर्दे सबकर बस के बात बा का घंटिया बजावल जानत कम लो से परिवार दिन भर में एक खाली मर्दे खाई ना खाली पूजा करने घंटिया सबकर बस के बात बा बजा ली। अरे तोहर मौगी जो हतिया कि हमारे पूजा पाठ में लागल बना हम यही तरह मौगिया जो होती है तो घरे न बिया तो तू पूजा पाठ कर और तोहर मेहरारू मेहरारू घरे आराम से खाना पीना बनावती खाती लड़का फैका देखती हम अपन पूजा पाठ पे बानी। हाँ तो पूजा पाठ करत रही जा सब करा बस के बात नहीं खे आवत न जाई जा